यात्रा छ की हमार जे कालेगंज हमार गुरु मातार जे हमार जे सातवीर जे कार्यक्रम छ, हा, उ चालू छ आणि आचे तराती रात्र आपले महाराज लोक गायन केले, आज बी चालू छ, गडबड गडबड म्हणजे सारी वात हे नी, कारण थोडक्यात मी आपलो अर्जुन महाराज चॅनल दिनो वोर बद्दल वोर म आभारी छू, कारण बुजू। दोन बाजू सगुणा। कतरा सुखचा समाधानचा कार्यक्रम मी। आचे आचे नशिबेम छे जा। राजा सरीके, रावण सरीके नशिबेम कुल। कारण हमारो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, राजासी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या। महाराज, टाइम छे जा। तू लग्न। हा, तुकाराम महाराज। तुकाराम जाधव वडू, एर समुती 21 रुपया मळेचा, धन्यवाद। हा, हमारो हरिभक्त, हमारो अर्जुन भाऊ राठोड, ये करण कच, उतरा दिसून नागो। पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होत्या चोऱ्या, दारास नाही दोऱ्या, या झोपडीत माझ्या। सगळे आपले गुरुमाऊली आहे। कधी भेदभाव छे जा। कारण कसं उपकार आपण फिटेनी। कारण तिसरे टुके के, भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभू नित्य नेम गावे, या झोपडीत माझ्या। कायची देशांची कायची तरी बी हजारो लोक ओवाळा म्हणून बघू पडत। कारण कसा आनंदच। कारण केच तुला घडी घडी हळद। तुन घडी घडी हरद लगाऊ रे। जायवाळा। स्वर्गवासन जायवाळेन। घडी घडी हरद लगावता। अरे वा। ओर चरण समजा। आशीर्वाद दी। अरे वा। आपण ती शब्द बोलेन मज। करणच केरच। पुन्हा घडी घडी। सुनी सोड जाय रे उजळ काया। मटीरो पुतळा ई मटीमल जाया। ई धुळे माई खाक बणवाच। करताईस केरच। हमारो मदन भाऊ गुरुवर किशन महाराज यरो नानक्या सुपुत्र ओ कमलाबाई निमित्तेती 51 रुपया बक्षीस मिळायचं, धन्यवाद। हमारो मामा काजू भाऊ राठोड ई नेहमी करता हमारे बाबाजी में और सत्संग समजा भरपूर मदत देजा। हमार मंडळीने 51 रुपया बक्षीस मिळायचं, धन्यवाद। कारण कसं सुनी सोड जाय रे उजळ काया। मटीरो पुतळा मटीमल जाया। धन्यवाद। हा, हमारो गुरुबंदी चालछ आणि हमारो जे मने कदी म्हणजे हम मानाछा, उ केनी जागा छे जा। खरं खरं वर्षामध्ये हमारो